मुड़े रे कोरेलिए ला लाली, चिन्हत ला मति करबे मोर जंवारा। आवत हंव कालिका ओ चिन्हत ला रे। मुड़ेर कोरेलिए ला लाली, चिन्हत ला मति करबे ओ। आवत हंव काली रानी, चिन्हत ला रे। नमस्कार, जय जोहार, जम्मो संगवारी मन ला। मैं दिलीप कुमार, आप मन देखत हो हमर मोर मितान चैनल। संगवारी हो, अभी एक ठन गीत आए हे कनिहा मा मोर करधन वाला, जो गीत सुनत हो आप मन हा, काफ़ी जो है छत्तीसगढ़ के जनता और पूरा कहे जाए तो हर झन के मोबाइल में ज़्यादातर ये गीत ला हमन ला सुने बर, देखे बर मिलत हे। काफ़ी वायरल हे, ट्रेंडिंग में है ये गीत हा, पूरा छत्तीसगढ़ में धूम मचावत हे। अब ये गीत ला जो है पहली भी जो है 40 से 45 साल पहली जो है दुखिया बाई मरकाम जी और धुरवा राम मरकाम जी हा गाए रहिन हे। ओला जो है पुराना गीत ला नवा रूप में पेश करे हे शिवानी जंघेल, सुनील सोनी के आवाज़ में। तो ये गीत के बारे में हमन हा चर्चा करबो। हमर बीच में मोर बुआ झालो बाई देवांगन जी हे और ओखर से जानबो ये गीत के बारे में। और हाँ संगवारी हो, मैं आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये गीत में जो है करधन के जिक्र हो हे, सांटी के जिक्र हो हे, ये सब जो गहना का जो जिक्र हो हे, ये पारंपरिक जो हमर छत्तीसगढ़ के पुराना जमाना के गहना हरे। और ये तो प्रायः अभी देखा जाए तो अभी के समय में थोड़ा विलुप्त के कगार में, पूरा विलुप्त तो हो हे, ऐसे नहीं कहूँ मैं, लेकिन अब थोड़ा स्त्री मन हा, माई लोगन मन हा, महिला मन हा कम पहिने ल धर ले हे। पहली तो बहुत पहिने कनिहा म करधन, सांटी, आनी बानी के गहना हे। और वो गहना के बारे में जानबो हमर दीदी के माध्यम से, हमर बुआ के माध्यम से, वो बताही पुराना जमाना गहना के बारे में। और मैं आप मन ला बता देता हूँ, ये जो गहना है, जितना भी गहना है पहिनथे माई लोगन मन हा, हमर दाई माई मन हा, दीदी मन हा, तो वो जो है, ये इखर मन के सिंगार है, इखर बिना जो है इखर मन के सिंगार अधूरा लगथे, इखर मन के शोभा बढ़ाथे वो सब गहना मन हा। तो ओखर बारे में हमन जानबो विस्तार से। तो संगवारी हो, बिल्कुल बने रहो हमर ये वीडियो में। दीदी जय जोहार, स्वागत जय जोहार, स्वागत है। तो दीदी ये बताबे, अभी ये नवा गाना आहे तेला सुने हस कि नहीं सुने हस? सुने हंव। सुने हस? हाँ। कैसे लगथे गाना हा? अच्छा है। कतेक अच्छा है? बने हे लगत हे, लइका मन ला ज्यादा अच्छा लगत हे, हमन ला पुराना गाना अच्छा लगथे गा। जे धुरवा मरकाम के रिहिस ना पुराना गाना, ते मन अच्छा लगथे हमन ला। अच्छा। हाँ। त रेडियो में वो सुना दीदी वो गाना? हाँ, रेडियो में सरी दिन सुनत रहे। वो बिहनिया ला आवय, कभू कभू एक 12-11 बजे आवय, ऐसे आवय, हाँ। त रेडियो रिहिस दीदी तुम्हर घर? रेडियो सरी दिन अभी ले हवे रेडियो। हाँ? हाँ। अच्छा। हमर घर रेडियो है अभी ले। के रुपया में ले रहे हो रेडियो ला? वो 250 में ले रहिस हे। 250 में? हाँ। अच्छा। 250 घलो नो हे बाबा, वो 70-80 रुपया हे, 250 नहीं हे। अतेक सस्ता ज्यादा महंगे, हाँ। हाँ, कहाँ ओतेक महंगी रही, नहीं रहा। ओतका महंगी रही त ले नहीं आदमी, आगू के जमाना में कहाँ लेही? अच्छा। पैसा नहीं रहा। त रेडियो बस रहिस के टीवी घलोक रहिस हे? टीवी नहीं रहिस हे, टीवी हमर घर रहिबेच नहीं करे रहिस हे। अच्छा। हियाँ आइन त रहिस। त कुछ चीज के मनोरंजन करना रहे त रेडियो में ही सुनो गीत संगीत? हाँ, रेडियो में सुनन। अउ कका ससुर घर रहन, इहाँ टीवी रहे त कभू कभू जान रामायण देखे बर। रामायण महाभारत दिखाए त। अच्छा। हाँ, तहन हमन नहीं सुनेन दुनियादारी अउ। अभी ये गीत में जो है, कनिहा म मोर करधन कथे गायिका हा, हाँ। अउ पाँव में सांटी। हाँ। तो ये सब जो गहना के जिक्र करे हे, करधन हे, सांटी हे, हाँ। का का गहना पहिनो पहिली के जमाना में? हमन पहिनत रहेन गोड़ में लच्छा, सांटी, अउ कनिहा म करधन, अउ गला में मोहर सोना के, अउ फेर सुर्रा, फेर रुपया, मंगलसूत्र, अतका पहिनत रहेन। अउ कान में खिनवा, कान में खिनवा पहिनत रहेन, से खोदरा खोदरा वाले। अउ यह का कहते, झुमका, झुमका लटकन जो भी, हाँ। हव, पहिनत रहेन, सब चीज पहिनत रहेन गा। अउ उही मन ला बने कहत रहेन, नांग मोरी पहिनन। अउ ये ऐंठी, अउ फेर ककनी, सब पहिनत रहेन। अच्छा। हव। लेकिन अभी नवा पीढ़ी जो है, नवा पीढ़ी है, ओमन हा एखर ज्यादा उपयोग करे ल नहीं धरे। हाँ, नवा पीढ़ी मन नहीं करे उपयोग, दूसरा दूसरा पहिनथे ओमन हा। वहा रानी हार, त नवलखिया हार, दुनियादारी का हार पहिनथे। हाँ। आगू कहाँ वइसन पहिनत, नहीं पहिनत रहिस, रुपया बना ला सीधा, रुपया बना के पहिना आदमी ह। अउ एक ठन वही पत्ती पत्ती वाले मंगलसूत्र पहिनत हन बस, ओकर छोड़ के दूसरा नहीं पहिने हे। अच्छा। हाँ। लेकिन पहिली के जमाना पूरा गांव के सियान मन हा, माई लोगन मन हा, पूरा अभी ले पहिने हे। हाँ, अच्छा। एको झन नहीं छोड़े, पहिने, अभी तक ले पहिने हे। पूरा पहिनथे। काबर पहिने जाथे दीदी ये सब चीज ला? सिंगार करे सब। अभी करथे नी सिंगार, सब 16 सिंगार करथन कहिथे नी। अउ जाथे सब 16 सिंगार करके, एको ठन कोई कमी रहिथे, 16 सिंगार में कमी हे, अइसे बोलथे। तइसने ताय हुआ, सब 16 सिंगार हुआ। गन गन के सब चीज के सिंगार करे के ताय। अच्छा। हव। अब ये सब सिंगार ला जइसे पहिनबे त कइसे लगथे पहिने के बाद? खूब अच्छा लगथे, अच्छा दिखथे। ओकरे बर तो पहिनाय गा, बनाय, अब जेकर चीज वाले रहय तेन सबोच ला बना के पहिनाय। हाँ। अब जेकर चीज नहीं हे तेन काला पहिनी, एक ठन काहीं माला भला पहिने रहय से ताय। चीज वाले के बात हे। हाँ। हव। करधन ला कनिहा में पहिनथे कहाथे। हव। कनिहा म तोर करधन, कनिहा म मोर करधन। हव। तो कनिहाच में ही वो करधन ला पहिनी, अगर गला में पहिनी त बनही? नहीं पहिने, कनिहाच में पहिनही, अउ गला में पहिनही त नहीं फबे, शोभा नहीं दे, सब हाँस डरही। अच्छा। हव। तो मतलब करधन ला कहे जाए त कनिहा बर ही बने गे हे तो, हव। है नी? लच्छा बर बने हे सांटी त गोड़ेच बर हे, वो कहाँ कोनो मेर पहिनबे ओ। अउ हाथ में नांग मोरी पहिनबे, ककनी बनवीरा पहिनबे, सब हाथ के। हाँ। अउ इहाँ के ह, कान के ह, खिनवा अउ लटकन, झुमका, तीन चीज। अउ खूंटी तक रहय। अच्छा। हव, चार चीज, पांच चीज रहय इहेच मन में गलो। अउ गला बर तो सुर्रा, रुपया, मोहर, अउ फेर अउरी दाना, अउरी दाना आगू रहय। अउरी दाना के अउरी दाना। चीज कइसे टाइप वो के? सोनाच के नान नान अइसे दाना दाना से गुथे रहय पूरा, अउ गुथ के अइसे पहिने रहय। हव, वो लोगन मन बिकट पहिनय। अभी तक ले पहिनय उमन ह। अच्छा। हव, लोधी गाँव के तान। अच्छा। जी, जी। लोधी गाँव के जानत हन सब ला। हाँ। हव। दीदी, जइसे करधन कहात हो, तो करधन ला ओ समय के रुपया में मिले करधन ह? करधन ह, अरे, 5 रुपया तोला रिहिस होही, त 10-20 तोला के नहीं होय गा, वो ह कहीं नहीं, 40-50 तोला के रहा। अच्छा। हव, 20 तोला के त कहीं नहीं रहे, निचट लिड़िंग ले, पतला। हाँ। अउ कहीं नहीं, 50 तोला के रहे, तेन बढ़िया रहे, झमझम ले। अच्छा, हाँ। ओमे पहिने कस लगे। पहिने कस लगे, हव। अउ ये दे 20 तोला, 25 तोला के कुछु नहीं रहे, अभी कस हे तेन पतला पतला सब पहिनथे नहीं, वो झूल वाले वइसन नहीं रहय, झूल वाले नहीं रहिस हे, लर लर वाले ज्यादा। अच्छा। हव, कड़ी कड़ी। हाँ। कड़ी कड़ी वाले, लर वाले, उही पहिनय। अभी त एक से एक आगे, वइसन नहीं पहिने कोनो। अच्छा। हव। अब वो में के लर रहय दीदी? ओमा सात लर, नौ लर, पाँच लर अइसे रहय पूरा। अउ तीन लर घलो रहय। अच्छा। हव, कम से कम में तीन लर। हव, तहन पाँच, सात, नौ। हव। ज्यादा से ज्यादा? ज्यादा से ज्यादा नौ। अच्छा। सबले अतेक चौड़ा के। ओला ज्यादा, हाँ। गौंटिया दाऊ जी मन गौंटिया दाऊ जी मन, हव। हाँ, घर वाला मन किलो भर ले ज्यादा के रहय वो ह। अच्छा। हव। अब मैं कहत हँव, तेह आधा किलो के बतात हँव। हव। वो किलो भर ले तो रहय। ते के किलो पहिने रहे दीदी? आधा किलो पहिन डरे रहेन। अच्छा। हव। तो वो कनिहा में जो करधन रथे, वो ह सोना घलोक रथे कि चांदी बस? चांदी, चांदी के रहिथे। सोना कहाँ रही? सोना के नहीं पहिने सकय। अब बड़े आदमी मन, राजा महाराजा पहिनत रहिस होही भाई, ओला नहीं जानों मैं। अच्छा। हव। त दीदी, अभी ये गाना सुने हस त, हाँ, हाँ। हमर संगवारी मन ला गा के सुनाबे? अब सुनाओ के का, तो फिर अलवा जलवा हो जाएगा। हाँ, ले सुना ना। कनिहा में हे करधन ओ पाँव में सांटी मोर, मुड़ में बोहे गगरी हिरनी कस आँखी मोर। एमा का जादू डाले वाला? एमा का जादू डाले ओ, भुला जाथों रे, सही में का। बड़ सुग्घर घलो गाना गाथा दीदी। कहाँ सीखे गाना गाए बर? कहाँ से? अइसने गात रहिथे, सीखे नहीं। हमन त आगू कतको ददरिया ल गान गा, बिहनिया के जाए 8 बजे के, वो 12 बजे ले खाना खाए के बेले गाना गान। एक कनिक बंद नहीं करन गाना ला। अच्छा। अतका बेले गाना किसानी काम करे। हाँ, किसानी निंदे ल जान, लुए ल, निंदेच में बनथे, लुए में नहीं बने। हाँ। हाँ, तो उही में गान। अउ मुड़े रे कोरे लिए लली, चिन्हत ला मति करबे मोर जंवारा, आवत हँव काली का ओ चिन्हत ला रे। मुड़े कोरे लिए लली, चिन्हत ला मति करबे ओ, आवत हँव काली रानी चिन्हत ला रे। ये ददरिया हरे हा। हाँ, ददरिया का। पहली ददरिया एकदम चले गा। बिक्कट ददरिया। जल घस के गे रहन तब के ददरियाच गात रहन हमन। अच्छा। चार झन, तीन झन चार झन गातेन त तीन झन चार झन झोंकतिस। अच्छा, झोंकइया घलो? झोंकइया, हाँ। त एके झन म हफर डरतिस ना, हाँ। तेकर सेती चार झन ओ डहर रहितिस, त चार झन ओमन गातिस, अउ हमन चार झन गातेन, त हमर डहर गातेन, अइसे। एक से एक कबड्डी दौड़ई, हमन वहाँ भरदल देखे, ओतका दूर हमला पाँव नइ पहुँचात रहिस, अतका दौड़त रहेन। अच्छा। अभी तो नइ दौड़े सकबो ना, अतकी जड़ गघरी ल उठाए बर जी। हाँ, गघरी कहाथे तो गघरी माटी के, करिया वाले, हाँ। करिया वाले मिट्टी के गघरी, उही ल गघरी बोलथे। अउ घड़ा ला त अभी घड़ा बोलथे आजकल, उही ल हमन करसा बोलन। हाँ। हव, पुराना जमाना में करसी ए, करसा ए कहन। त पहिली के जमाना में पानी कामे डोहारो दीदी? उही में, गघरी में। गघरी में? हव, गघरी में डोहारथे। बाद में अइसे गुंडी उंडी, त गुंडी में डोहारेन, नहीं त गघरी में डोहारत रहेन। घरो घर रहिसे, हड़िया में रांधत रहेन। अच्छा। त माटी के हड़िया में, कनौजी में सब करत रहेन। हाँ। अब वो भुला थोरे जाबे, करे तेला। हाँ। से त सब करे हन गा। अउ बढ़िया गोबर में एक से एक लिपन, मस्त बढ़िया खूंट पार पार के, वइसन लिपई कभू मिले नहीं। हाँ। अइसन लिपन बा, अइसन लिपन बा, हमर दुआर चकाचक दिखे रे बाबू। हाँ। देखइया मन ह, "अरे दादा, कइसन अच्छा चकाचक लिपे हे।" अइसे कि देखय दुआरी ला, घर ला, आंगन ला। अच्छा। अइसे। अउ कोन एक दिन के लिपे हे, परछी हे ना, वह जन मन अभी लिपे त अइसे चार दिन ले अच्छा दिखय। अच्छा। अतेक अच्छा लिपन, गोबर में, गोबर में, हाँ, अतेक चकाचक लिखन। अउ 4 बजे मुंदराहा ल उठ के, नहा खोर के आके, पूजा पाठ करके, नदिया ल जाके भगवान के, महादेव के पूजा करन, अब आ जान पूरा बृहस्पति भगवान के पूजा करके, तक आके। अतेक। अभी कहाँ उठे नहीं, 6 बजे, 7 बजे, अभी के गए सत्यानाश। पहिली के जमाना ही कुछ और ही हाँ, एकदम। टांचा गोबर, छेना, दुनिया भर, 5 बजे जाके। त सब। गोबर छेना घलोक बिने ल जात सब। हे नी? सब, सब। हाँ, हाँ। हाँ, कांदी, बोझा बोझा कांदी, वांदी, सब। हाँ, कांदी रे लुए कड़क बोझा करके गाना घलोक चलथे। हाँ, चलथे। कांदी लुए कड़क बोझा रे, कड़क बोझा, तोला गजब अगोरे मोरे कोदा हो रे, हो रे। कांदी लुए कड़क बोझा रे, कड़क बोझा, तोला अब्बड़ अगोरे मोरे मेड़े के ओधा हो रे, हो रे। पान रे खाए मुँह ला करे लाल रे, मुँह ला करे लाल, जादा मया झनी करबे, हो जाही जीव के काल, हो रे, हो रे। तो संगवारी हो, कइसे लगिस हमर दीदी हा, जो है बढ़िया सुघर तरीका से पुराना जमाना के गोठ बात करिस हे अउ गहना के बारे में जानकारी दिस हे, तो आप मन ला कइसे लगिस जरूर कमेंट करके बताओ संगवारी हो। अभी के लिए मोला दव विदा, जय जोहार, जय छत्तीसगढ़।